गीतेश दिवाकर, विवेक दिवाकर के तरफ से 100 श्रीफल और 50 रुपये पुण्यार्थ उनकी श्रद्धा भक्ति की जय। बोल के कुटुंब परिवार की जय। अच्छा, हाँ। तो कथे का? का? दाई ददा हवय जग म महान रे अड़हा। हाँ। आज तो देख, तो देख, आज ये माता अउ पिता के प्रताप ला आज ये धरती म खड़ा होय। जय हो। तो कैसे होय? कैसे? तो जन्म देवैया माता अउ पिता हा। कल्याण बघेल के तरफ से दो श्रीफल और 10 रुपये पुण्यार्थ बोल के श्रद्धा भक्ति की जय, बोल के कुटुंब परिवार की जय हो। देवता हे। तो कहे भैया कि आज ये जन्म देवैया माता अउ पिता हा, ये संसार म सबले बड़े देवी देवता हे। देवी देवता हे। है ना? हाँ। तो जन्म देवैया माता अउ पिता हा। ये संसार म सबले बड़े देवी देवता हे। तो माता पिता तोला जन्म दे करके धरती म खड़ा करे। करे। अउ पाल पोस लिखा पढ़ा के रे अड़हा। कि तोला एक दिन बड़ा करे। करे। तो जब माता पिता मन जन्म दे करके धरती म खड़ा करथे ना, हाँ जी। है ना? हाँ। तो हाँ। पढ़ा लिखा करके ओला बड़ा करथे। बड़ा करथे भैया। तो कथे का? कैसे? जब माता पिता तोला पढ़ा लिखा करके जब नौकरी म कदम बढ़ाए ते। बढ़ाए ते। अउ मोह माया के चक्कर म रे पगला, दाई ददा ला कैसे भुलाए। भुलाए ते। तब कहे, हाँ। कि दाई ददा हवय जग मा महान रे अड़हा। हाँ, हाँ। दाई ददा हवय जग मा महान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान। दाई ददा हवय जग में महान रे अड़हा। दाई ददा हवय जग में महान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान। माता पिता हवय जग मा महान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान। कथे, हाँ। अतेक दिन ला कहाँ रहे गा मने तो पाए, दाई ददा कृपा ले धरती माए। माता पिता कृपा ले धरती माए। अतेक दिन ला कहाँ रहे गा मने तो पाए, दाई ददा कृपा ले धरती माए। माता पिता कृपा ले धरती माए। का कथे मास्टर? का कहे? अतेक दिन ला कहाँ रहे गम नहीं तो पाए। हाँ। अउ आज ये माता पिता कृपा ले आज ये धरती मा आए हैं। है ना? हाँ। अच्छा, एक बात बता। हाँ। मास्टर, हाँ जी। जब तोर माता पिता के बिहाव होइस त तैं कहाँ रहे? हैं? तोर माता पिता के बिहाव होइस त तैं कहाँ रहे? मैं गंवा गे रहेंव। तैं कहाँ गंवा गे रहे? हैं? कहाँ गंवा गे रहे? वो भारी अंधियार रहिसे। कहाँ? कांसी के तरी में। अंधेला। ऐसे? हाँ। तो भैया, हैं? कथे ना, तो कर्म प्रधान विश्व कर रचि राखा। अउ जस फल बोबे भैया जी, तस फल चाखा। तो कर्म प्रधान विश्व कर रचि राखा, हाँ। अउ जस फल बोबे तस फल चाखा। कहिथे ना? हाँ। तो करम के भुगतना ला छोड़ के कहाँ जाबे? कहाँ जाबे? अउ बोइर के पेड़ मा क्या बात? आमा कहाँ पाबे? तो कहिथे ना, हाँ वो। करम के भुगतना ला छोड़ के कहाँ जाबे? हाँ। अउ बोइर के पेड़ मा आमा कहाँ पाबे? है ना? हाँ। तो अभी बोइर के पेड़ मा आमा आ जाही मास्टर? नहीं, नहीं, नहीं आवे भैया। कैसे? कैसे? कलम करबे त आ जाही बाबा। कलम करबे त? हाँ। ओ कलम करबे तब आही। हाँ। है ना? जैसे कि अच्छा कर्म करत हस त, हाँ। अब बुरा कर्म करबे तब हो तही चल करबे ना। हाँ भाई, हाँ। है ना? तब कथे, हाँ। करम के भुगतना ला छोड़ के कहाँ जाबे, अउ बोइर के पेड़ मा। मिस्टर दिवाकर, सम्राट दिवाकर।